सुन तो। શું વાત છે? ये साला कौन सा भाषा बोलत हे? कहाँ ले आए हस? હું ગુજરાતી છું. वाह, छत्तीसगढ़िया और गुजराती के का संगम बनही। बिहाव करहूँ तो एकरेच मेर करहूँ। सुन ना रे, तैं कदम के फूल, सुन ना रे, तैं कदम के फूल, मोरे मन मा आँखी मा तोर चेहरा हा झूले झूल, तोर चलना तोर रेंगना हा आँखी मा झूले झूल। सुन ना रे, मोर बैजंती के फूल, सुन ना रे, मोर बैजंती के फूल, तोर हँसाई देखाई हा आँखी मा झूले झूल, तोर चलना तोर रेंगना हा आँखी मा झूले। का खतरनाक सपना रहिस हे। ओह नो! फेर का मस्त नाचत रहेन, गाना गावत रहेन। सपना ह सपना झन रहि जावय, कुछ करे ल पड़ही। ये सब काम म मोर मितान ह माहिर हे, वही मास्टर हे सब काम म, ओकरे करा सलाह लेहे ल पड़ही। फोन लगात हंव। का बात हे, आज तो मौसम एकदम विकराल हे, पूरा हरियरे हरियर दिखत हे जम्मो कोती। दादा रे, यहाँ दे, यहाँ दो, वहाँ दो, अरे आज तो मजा आही। हैं? मोर मितान के फोन आत हे। हाँ मितान, सीताराम मितान। सीताराम मितान, अउ का करत हस? बस मीटिंग में रहे हंव, डोनाल्ड ट्रम्प सन। कभू कभू निपोर के तको बिकट फेंक देथे एकदम। डोनाल्ड ट्रम्प करे मीटिंग, वाह। छत्तीसगढ़िया मन ला का हे ना, अमेरिका के वीजा मिले, अइसे कहिके ओला पटावत रहे हंव मैं। ले, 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 मीटिंग कर ले फेर तैं ह। नहीं, नहीं, तैं गोठिया, ओ हा गोरही। सुन न मितान, एक झन टूरी बिकट पसंद आहे मितान, ओखर मेर बिहाव करे के सपना देखत हंव मितान। फेर ना, ओला कइसे इम्प्रेस करंव तेन समझ में नइ आवत हे, कुछ आइडिया दे न मितान। बस इतना से बात हे मितान, एमा चिंता करे के कोनो बात नइ हे। सुन, आजकल ना लड़की मन अंग्रेजी बोलइया मन ला बिकट पसंद करथे। मोला देखेस ना, मैं कैसे अंग्रेजी बोलता हूँ, सबके धुर्रा छुड़ा देता हूँ मैं। तैं सीखे हस कि नहीं? अरे एकदम, you mother father, ABCD XYZ, do this that, that do das फुस। हाँ, हाँ, बिल्कुल सही जाथस मितान, बिल्कुल सही जाथस तैं हा। जा बगलू जा, तैं मोर नाम ला रोशन कर दे। ए, हव, हव, ले जावत हंव, आज महूँ धुर्रा छुड़ा दूँ। કેમ છો? फेर निपोर गुजराती में का बोलत हे? मोर मितान ह अंग्रेजी में गोठिया ला कहे रिहिसे, अंग्रेजी मारा जाए। Who are you? आय मतलब? निचट गधी के झकलेट हे का हे? अंग्रेजी नहीं जाने तइसा लगत हे, अनपढ़ हे। कल ही तो मिले थे, भूल गए क्या? मैं कहें who are you, मतलब कइसे हवस? ओ, how are you? मजा मा। पजामा? फेर तैं तो सलवार सूट म दिखत हवस। अरे पैजामा नहीं, मजा मा, यानी कि मजे में हूँ। કોણ છે દીકરી? डोकरा कोन हे? ये मेरे पिताजी हैं। एकरो कर अंग्रेजी मारा जाए, डोकरा मोहा जाही, फेर टूरी तको मोहा जाही। नमस्ते फादर। કેમ? मैं कहें नमस्ते फादर। मारा को इंग्लिश में गाली देता है रे। अरे बापूजी। तुम फादर, त मेरा बाप फादर, त मेरा दाई फादर, त मेरा पूरा खानदान हमार फादर रे। बापूजी, आप शांत हो जाइए, नहीं तो आपका बीपी बढ़ जाएगा। ओए, ओए, तुम्हारी वजह से मेरे पिताजी का बीपी बढ़ गया। पता है, इनको दो बार हार्ट अटैक आ चुका है। इस बार अगर आया ना तो तुमको छोड़ूंगी नहीं, सीधा जेल भिजवाऊंगी। गोटी, कल्टी मार। हे भगवान, ये डोकरा तो मोरो ले जादा जकलेड़वा निकलिस। एला फादर के मतलब नहीं पता है। हे भगवान, कोन जनम के तैं बदला लेवत हस मोर करा? एक झन ओ डोकरा रहिस हे बंगाली, मोर ऑपरेशन कर दूं कहिके दौड़ाइस। अरे डोकरा ल कभू हार्ट अटैक आ जातिस ना, तेकर टूरी ह तो मोर परान ल ले लेतिस। तैं मोर हाथ म मया के लकीरें नइ बनाए हस का भगवान? शादी के उमरो नहाकत हे, कुछ कर भगवान। Excuse me. तोला मुंदरी पहिरा के ले जाहूं रे दईजा। तोरे हंसाई काकर बर हे रानी, तैं मोला बता ना। सुन्ना कलाई तोर काकर बर हे रानी, तैं मोला बता ना रे। Excuse me, can you tell me where is Naharpara? English म गोठियावत हे। बने सरोत्तर के टूरी नइ बनाए हस का तैं मोरो भगवान? कोनो बंगाली, कोनो गुजराती या इंग्लिश, एकर तो कच्छु बात समझ म नइ आइस। का होगे निपोरी तोला? कहाँ ले आए हे जकलेड़वी जोजी भगभेंद्री? परेशान करके रखे हे टूरी मन। कइसे, का होगे? काबर खखुआवत हस? कुछु होगे का? तोला छत्तीसगढ़ी आथे? पट छत्तीसगढ़िया हूँ, तोला का लगिस? के पूरा पूरा रायपुर हिले रे, के पूरा पूरा रायपुर हिले, के पूरा पूरा कोरबा हिले रे, के पूरा पूरा। ते जन जन मोला कहे हस ना, सब समझे हूँ मैं हा। नहीं, गुस्सा म निकल गिस हे। कोई बात नहीं, सुन ना, नहरपारा कति हे? ओ का हे ना, बहुत दिन बाद शहर से गाँव आए हों, तो भुला गए हों। सीधा तो हे, एमे ले ना जेवनी तरफ ले लेबे, सीधा सीधा जाबे त मिल जाही नहरपारा। वइसे काकर इहाँ आए हस? मोर ममा के घर हे, ले चलत हूँ। सुन ना, ते बहुत अच्छा हस, बुले आबे हमर गली। बुले आबे रे भोरा, मोर गली बुले आबे, बैठे हावों तोरे अगोरा, कोने तो भैया, आखिरकार बगलू के जोड़ी जमिस, त काकर कर जमिस? छत्तीसगढ़िया करा। फिर एक मिनट, एक मिनट, ये कोन मामा के बारे में बतावत रहिस हे? कोनो कंस मामा तो नोहे कभू? भाई, अउ का का उधम मचने वाला हे बगलू के जिंदगी म? इंतजार करव।